जितना भी अल्ली बल्ली, ओला गोला, गुटका गुटका जो भी है, सब ले उठाओ। इस साल के होलिका का अंगार है, पूरा चिखली नारगांव तक दिखना चाहिए। समझ गए? चलो, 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 चलो। चुप, चुप, एकदम शांति से काम करो। अब्बड़ गरू हे बे, अब्बड़ देर ले चलही। खाना पीना खा नहीं दे। बाप रे, कितने वजन है बे? कहाँ ले जात हो लकड़ी ला बे? अब भैया, का बताऊं भैया, मोर डोकरी दाई खतम हो गे भैया। हैं? कब? अउ कैसे बे? आज बिहनिया गुड़ाखू घसत देखे रहेंव अपन घर जगा रे। भैया, गुड़ाखूच करत रहिस भैया। गुड़ाखू करत करत अरहत के मर गे भैया। ओकरे क्रिया करम बर लकड़ी लेगत हे वो। अच्छा, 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 ले जा बेटा, लकड़ी भी ले जा। अउ वो कोना में जो है ना छेना रखा है, वो ले जा लेबे। चलो, चलो भाई, चलो। अबे बंटी, अबे ओमन ला छोड़ बे, ओ डहान सरपंच बाड़ी में एखर ले बड़े बड़े बल्ली अउ गोला रखा है। चल पहले ओला चोराबो तहान हो जाही ये साल के होलिका बर। तोर डोकी दाई मरिस ना, साले अब ओकर नाती हमार ही। भागो रे! हमर लकड़ी ला चोराहू रे साले, मुतरा मुहा के हो।